अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू माय चैनल। कैसे हैं सब? तो आइए चलते हैं आज की स्टोरी की साइड। मैं कराची के एक आम से इलाके में रहता हूँ। मेरी ज़िंदगी सादा है। कॉलेज जाता हूँ, दोस्तों के साथ वक्त गुजारता हूँ। अक्सर अपनी गली के कोने पर बैठकर लोगों को आते जाते देखता हूँ। मेरा मिजाज थोड़ा खामोश है, मतलब मैं ज़्यादा बात नहीं करता, बस अपने दिल की बातें अपने तक रखता हूँ। इसकी वजह से लोग मैं कम गो और संजीदा कहते हैं। हम जिस बिल्डिंग में रहते हैं वहाँ मुख्तलिफ लोग आबाद हैं। उनमें एक घर ऐसा भी है जिसमें एक खातून रहती हैं। सब मोहल्ले वाले उन्हें चाची कहते हैं। मोहल्ले के सब लोग उनकी बहुत इज़्ज़त करते हैं। वो दरअसल हमारे मोहल्ले की सबसे समझदार और मददगार औरत हैं, इसलिए लोग उन्हें चाची कहते हैं। मैं भी उन्हें शुरू से चाची कहता हूँ। वो अक्सर मेरे वालिदैन को खाने पीने की चीज़ें भेजती हैं, कभी किसी काम में मदद कर देती हैं। उनका असल नाम रोज़ीना है। उम्र के हिसाब से वो मेरी वालदा से चंद साल बड़ी हैं, लेकिन उनकी तबीयत में अजीब सी नरमी है जिसे वो हर वक्त दूसरों के दुख दर्द सुनने को तैयार हों। मेरी उनसे ज़्यादा बात नहीं थी, बस सलाम दुआ तक मामला रहता। लेकिन एक दिन एक ऐसा वाक़या हुआ जिसने मेरी ज़िंदगी का रुख बदल दिया। वो शाम मुझे अच्छी तरह याद है, जिसमें कॉलेज से वापस आया था। बिल्डिंग के सहन में कुछ शोर शराबा था। मैंने तवज्जो से देखा तो रोज़ीना चची परेशान खड़ी थी। आसपास कुछ लोग भी बातें कर रहे थे। किसी ने कहा कि सब इनकी वजह से हुआ है, किसी ने ये सब झूठ है कहा। मैं कुछ समझ नहीं पा रहा था। बाद में पता चला कि उन पर इल्ज़ाम लगाया जा रहा है कि उन्होंने मोहल्ले की कमेटी के पैसों में गड़बड़ की है। मैं हैरान हुआ कि इतनी परहेज़गार और नेक औरत, उनसे ऐसी हरकत की तवक्को नहीं थी। रात को जब सब लोग अपने अपने घर चले गए तो मैं छत पर गया। अचानक मेरी नज़र रोज़ीना चची पर पड़ी। वो अपने कमरे की खिड़की से के पास खड़ी रो रही थी। उनकी आंखों में आंसू देखकर मेरे दिल को कुछ हुआ। मैं चाह कर भी नज़र न हटा सका। थोड़ी देर के बाद वो मेरी तरफ देखने लगी। हमारी आंखें मिली तो उन्होंने खिड़की बंद कर दी, मगर इस लम्हे मुझे साफ नज़र आया कि वो टूट चुकी थी। अगले दिन मैं गली से गुज़र रहा था कि अचानक उन्होंने आवाज़ दी। कहने लगी, बेटा 1 मिनट रुको। मैं रुका। वो मुझे अपने ड्राइंग रूम में ले आई। घर में हल्की खुशबू थी।
لیکن ان کے چہرے پر وہی پریشانی کے آثار۔ وہ کہنے لگی، بیٹا تم نے جو کل دیکھا کسی کو مت بتانا، لوگ پہلے ہی میرے خلاف باتیں کر رہے ہیں، اور اگر یہ بات پھیل گئی تو میری بدنامی ہوگی۔ میں نے حیرت سے پوچھا کہ یہ چچی یہ سب کیا ہو رہا ہے؟ لوگ آپ پر الزام کیوں لگا رہے ہیں؟ وہ تھوڑی دیر خاموش رہیں، پھر آہستہ سے بولی، اصل بات یہ ہے کہ بیٹا کمیٹی کے کچھ پیسے میرے پاس تھے، اچانک مجبوری آ پڑی، مجھے وہ پیسے استعمال کرنے پڑ گئے۔ میں نے سوچا تھا کہ 1 مہینے میں واپس رکھ دوں گی، مگر میرے حالات نے مہلت نہیں دی۔ اب لوگ سمجھ رہے ہیں کہ میں نے ان کے پیسے کھا لیے۔ چچی کی بات سن کر کچھ دیر خاموش رہا۔ ان کی آواز میں اور آنکھوں میں ایک ڈر تھا۔ وہ بار بار مجھے کہہ رہی تھی کہ میں کسی سے اس بات کا ذکر نہ کروں۔ میری زبان پر آیا، چچی یہ غلط ہے، آپ نے لوگوں کا اعتماد توڑا ہے۔ میں سب کو بتا دوں گا۔ لیکن اگلے ہی لمحے ان کی لرزتی آواز اور نم آنکھوں نے میرا دل بدل دیا۔ انہوں نے میرا ہاتھ تھام کر کہا، بیٹا تمہیں میری قسم، اگر تم نے میرا راز کسی کو بتایا تو میری عزت خاک میں مل جائے گی۔ تم جو کہو گے میں تمہیں دوں گی، مگر میرا یہ راز رکھ لو۔ میں چچی کے کمرے سے باہر آیا تو میرے دل میں عجیب سی ہلچل ہوئی۔ ایک طرف مجھے لگا کہ انہوں نے واقعی کچھ غلط کیا تھا اور یہ بات محلے والوں کو پتہ ہونی چاہیے، مگر دوسری طرف ان کے آنسو اور التجا میرے کانوں میں گونج رہے تھے۔ بس سمجھ نہیں آ رہا تھا کہ میں کیا کروں۔ رات کو بستر پر لیٹا تو نیند مجھ سے بہت دور تھی۔ بار بار چچی کی لرزتی آواز سنائی دے رہی تھی، بیٹا تمہیں میری قسم، میرا راز کسی کو نہ بتانا۔ میں نے سوچا اگر یہ بات پھیل گئی تو پورے محلے میں ان کی بہت بدنامی ہوگی، لوگ ان پر طرح طرح کے الزام لگائیں گے۔